सांग माने गाई मानकु किछि एही पळी मेसिन रे काहींकी रखा जाए पुणी किछि समय परे गाईर गोड़को भी बांधी दिया जाए जेउ कारणरु गाईटी हल्ली भी पारि न थाए पुणी मेसिन टी को उल्टा कर दिया जाए किंतु एहाको देखि आपनक मनरे प्रश्न आसुथुबो गाई साथी रे बोधे किछि खराब हेबाकु जाउची किंतु असल रे एहा पछरे कोन कारण चलंतु जानिबा। तो सांग माने एही कथा को जानि कि आपण आश्चर्य हेबे कि एही गाईटी बहुत खतरनाक होई थाए जहाकी किछि भी करिबा मात्रे ये लोक मानकु आक्रमण करि थाए सेथि पई एहाकु मेसिन सहाय्य रे गाधेबाकु पड़ी थाए। सेही ठारे चाइना रे गाई छुआ मानकु किछि एही पळी आर्टिफिशियल क्षीर पीबाकु दिया जाए एवं गाईर असल क्षीर को मार्केट रे बिका जाए जहाकी एही क्षीर को अधिक रेट रे बिका जाए।